सरकार ता शेर ले न वणो तो बेहतर आ छोड़े शेर अली एतरो काट कुआ छा जो तू असा के झलण आयो ही शेर अली सा गद कमर कर गदा शेर अली जी पहरेदारी तो करे हींअर होॾां वञण तव्हां जे लाइ ख़तरो आहे जेको बि असांखे टेजरण जी कोशिश कंदो वो कुत्ते जी मौत मरंदो कुत्ते जी मौत सुठो कई सदा इहो बि सवेल खां वठी कुत्ते वांगुरु कम कम पियो करे छो जो मुंहिंजी खाबी अख में सूअर जो वार है न दा तुंहिंजो वार सूअर जी अख में आ सूबेदार कमर जो कमाल थी चुको हाणे उन जो सवाल आ शेर अली सां गॾु हाणे सूबेदार कमर खे कर समेत कब्र जे हवाले कबो मुझे नंढड़े ॻोठ जा बुज़ुर्ग नौजवानो मुंहिंजा प्यारा प्यारा भाइरो अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे जो तव्हां सभु हिते गॾु थिया आहियो ऐं मुंहिंजी दिलि वॾी थी आहे अॼु तव्हां सभिनी खे गॾु ॾिसी मुंहिंजी दिलि बि कुझु चवण थी चाहे मां तव्हांजे ॻोठ जो त न आहियां पर ही अजाणो ॾिसी हीअं थो लॻे त ॼण मां तव्हांजो आहियां ऐं तव्हां मुंहिंजा आहियो असांजे ॻोठ में इल्म जे दुश्मननि पंहिंजी दहशत कायम रखण जे लाइ पंहिंजो शान शौकत खे कायम रखण लाइ हिन ॻोठ जे स्कूल खे बंदि कराए छॾियो जंहिंमें ही मासूम पढ़ंदा जंहिंमें मासूम असांजी भेण शहनाज हर सितम सही पंहिंजी रत सां इल्म जी शमा खे रोशन रखियो पर तव्हांजी कमज़ोरी ऐं ख़ौफ़ हरास जे करे शहनाज जे इल्म वारी शमा खे रोशन थियण खां रोकियो वियो कढी छॾियो पंहिंजे दिलनि मां ख़ौफ़ खे ऐं वादो कयो मूंसां इल्म जी उन शमा सां ज़ुल्म जी कारी रात खे रोशन कंदासीं इल्म जी उन शमा सां वेरनि जे वजूद खे साड़े ख़ाक करे छॾींदासीं बुख बदहाली ऐं बेरोज़गारी जो ख़ात्मो आणे ख़ुशियुनि जा गीत ॻाईंदासीं जहालत के खिलाफ मां जंग जो ऐलान कया थो अचो भाइरो साथ ॾियो ॾाढ खे ॾारे जग खे छियारे छॾियो मुंहिंजी खाबी अख में सूअर जो वार न दा तुंहिंजो वार सूअर जी अख में आ
हाणे हिते बीहो तव्हांखे दोस्तू ॿुधाईंदो त तव्हां कीअं बीहंदो ऐं कीअं छड़ो कबो आहे पर ॻाल्हि ॿुध जे घणा ढोल वॼी वञनि त पोइ दोस्तू कोन बीहंदो वरी बि हिमत कयो बीहो का ॻाल्हि कान्हे हिते त वॾा ढोल पिया था वॼनि ढोल वॼे ऐं दोस्तू बीहे झलियो मैं नाग जे दर में हथ न विझ बाबा हाणे यारो यार अरे बाहेडे अरे हाणे छॾियो छॾियो छेड़े खे अचो अचो त वापसि हलूं ढोल वॼे ऐं दोस्तू बीहे सो बि हेॾा ढोल धड़म धड़म अचो माग में थो हलां अचो अरे मुर्स जा पुट त बीहो चोरी नो त खुड़िन ते जोर शेर अली ॾिठई असां मवाले जी दहशत अरे एगो फुल्फे जो फूटो हेॾा हणूं पिया फुर दुश्मन उते पियो करे फतके पियो फतके हाँ बाबा नबू मां हाणे सुधरियल तूं सुधरियली सॼो ॾींहुं मुसले ते वेठो तस्बी थो पढ़ी तस्बी ॿई हाणे सुधरियल आहियूं कहिड़ा सुधरियल आहियूं भलाई जा कम कया भलाई जा कम त होॾे साम्हूं इहो त बाबा मां बि ॾिसां पियो लॻे पियो को यतीम को मासूम हुआ
सॼे पाड़े खां पिटाए थो कुते पुछ मूंखे पाण ईअं थो लॻे तॾहिं त ॿ ॼणा कुल्हो ॾेई आया अथसि असांखे सवाबु करण जो मौक़ो मिलियो आहे हल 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 लाश मां अची रहियो आहियां कुते आ पुछ तोखे कुल्हे ॾियण जे लाइ बाबा कलमा शहादत अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु अशहदु अन्न मुहम्मद अब्दुहु व रसूलुहु कलमो चता पढ़े सजा तेरे जुतो के सा करे करे त पोए खबर पावई गट की यार से दिल भर का दीदार दूरा रहता है गट की यार से दिल भर का बाबा मरहूम मता मौलूदनि जो शौक़ीन आहिनि हुनजे करे ॿ टे मौलूद ॿुधाया मां बाबा तीनों वज़न जा लाश में खंगी कोन थी आई मां कोन थो खंगा मता पोयां खंगदा हुजनि अरे तो तव्हां खंगो आया तेरा फेर को खंगे किथां खंगाई अदा मुंह खंगियो बाबा काय लाश खंगे दो तोरे लाश मारू ना आएगा हेठ रखो अरे अस्पताल है भैया अरे जेनो ही था मुबारक कहां था समझो मैं मरी हां कौन मरंदुस टीबी अस्पताल खयो वञन यो टीबी होई था टीबी कोन थिया पर कैंसर जो इलाज करा उन्हें भटी टीबी थी वई कैंसर में हुई जा मुला जो करम साई हुई पेरा साई लानत का बहुत बीमार जा दुकान एडू बीमारी छा मां हसीन खूबसूरत जवान हुस तो जड़ी बाडी हुंदी ए त बादी आ तो जड़ी बाडी हुंदी छोकरिन जी ने लाइन लगी पड़ी छो खपाई नहीं था ना मां तो आरो कम ना आगा बस ना त मां सुनो हुंदो हसीन जवान शहजादो सफा तो जड़ो दी एडो शहजादो नहीं गडे जड़ी मुंडी दी मार वो उहे छडे आस्ते आस्ते छो एड्स बोए बस मोलायो करमा के बीमारी का आजो कोन रखियो कुते दा पूछ बीमारी तो कोन तो बीमारी फैलाई तो हां कुते आ पूछ असा तो जत्ती गरीब समझी असा तो लाश आ तो सवाब जो कम था हां हाई सवाब दो मुझे अस्पताल पहुंचायो पहले तो मारी दासी उन्हीं का पो तो के अस्पताल पहुंचाई खबर कदी पहुंचाई तो के वो सवाब थी हाथ मिला अब आज एकड़ो मुसालो तो कोन थीना भजो तो वने हां कैंसर बस अब टीबी होयस हां हेडे न मुझे घर हेडा पे अरे हेडे समुझड़ा तो नो अरे तू अरे अपारी जिंद हो अरे बाबा पानी उठाई कोने छा शेर अली बची वियो तव्हां जहिड़े जोश वांगे हलियो शेर अली जो कंध खणी अचो हा त कंधार खान ख़ुशि थिए हा बाबा साईं शेर अली पुलिस जी पनाह में कमर कहर के गोली जो खाज बनाया बाबा साईं थोरो सबर कर शेर अली जो कंध कटी खणी ईंदासीं होता बाबा शेर अली दा वरी वारो वणंदो गोलियुनि सां परूड़ करे पोइ ईंदासींसि दुबल वञे ऐं दोसूं बीहे न तव्हां शेर अली जे साम्हूं न वेंदो मां तुंहिंजे पुट शहनाज़ ख़ान जो मौत बर्दाश्त कयो आहे जेकॾहिं तव्हांखे कुझु थियो त मां त चेहरे मरी वेंदुसि होतार बाबा तव्हां सही था चओ शेर अली इहो हथियार खयो हूंदो ऐं असांखे ॾिसंदो त सिधियूं गोलियूं ठोकींदो दोल वॼे ऐं दोसूं बीहे इन जी माना त हथ ते रखे ॾेही रहूं
चई असांखे मारे हलियो वञे शेर अली खे अहिड़ो ते किलो मौत ॾींदासीं जो माइटनि कोन सुञाणींदा गिदड़ा जा शेर खबर पीरल केड़ी खबर आंदी थई यार दिलदार शेर अली जो पैगाम पहुतो केड़ो पैगाम यार दिलदार लाए मोकलियो पैगाम यो सूबेदार कमर कहर मुकाबले में मार जियो छा इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन तवा कूड़ ताड़ो जेकरे मुजो बा मो भी आहे त उन जो खून शेर अली कयो हुंदो बकवास तो करी शेर अली सूबेदार के मारे हाँ दालल ऐलान करे मारे हाँ मुझो यार शेर अली दिलदार सा करे भी कूड़ न गलाइंदो यार दिलदार शेर अली पैगाम दिनो आ त सूबेदार कमर कहर जे भाग आजाद करे बुधी शेर अली तुझे आजादी जो पैगाम मोकलियो जे करे शेर अली सूबेदार के मारे हाँ त तुझी आजादी जो न पर तुझे लाए गोली जो पैगाम मोकले हाँ इरू इनके बंद ताईं छड़िया जेके पाण खे बेनीब कोचो वे गोठ जी भलाई ला गोठ सोचंदा जेस ताईं उन जो अंत नहीं दो तेस ताईं गोठ जा सुख जो साह कोन खणंदा सुख जो साह पुट मां तुंहिंजी शुक्रगुज़ार आहियां जो तूं जेल में हूंदे बि असांजी इज़त जे हिफ़ाज़त लाइ शहज़ादी ऐं शहज़ादी जे भाउ खे मोकिली शहज़ादी ऐं उन जो भाउ मां त उन्हनि खे सुञाणा बि कोन अदा असां का छो थो लिकाई शहज़ादी त मुंहिंजी भाॼई आ ऐं मवाली मालो ज़रे घटि तुंहिंजो सालो आ अरे माला मुंहिंजा साला हेॾे त अचो बोला बचा गया शेर मु तोलो जेवा तोलो ज़रे घटि चवा हंडे तू फीसद यो जो पर यो मु कोन चवा मतलब मोचरानी मां मोचरे ओ कच्चो है ये मरी पियो न त खून की चीवे पदी टकड़ में अदा या रांदा काडे वई तुजी भेण शेर अली जी शहजादी अरे केड़ी रात रे चवे तो बारे कत मवाली माला पेरटवा न त खाइंदे शेर अली जा खला टकड़ में शुक्र आहे तू मुंहिंजो नालो त वरितो अम्मा ऐं शहनाज सां मूं त सुञाणण खां बि इनकार कई मां हिन ॻोठ में कुझु ॻोल्हण आई आहियां तो छा विञायो आहे हिते जो ॻोल्हण आई आहीं ख्वाब विञाइजी विया था उहे ॻोल्हण आई आहियां विसारे छॾ उन्हनि पंहिंजे ख्वाबनि खे ईअं सम्झ त उहे दरिया जे गहरे कुन में किरी पिया ऐं ग़रक़ थी विया
खुदा जे वास्ते शहजादी हिता हली वञ हिता। मूंसां एतिरी नफ़रत जो सबब छा है? मुंह में को ऐब नजर आयो थई जो माज़े जी मोहब्बतें मिसारे छड़ियो थई? अहिड़ी ॻाल्हि न आहे शहजादी। मां जंहिं मोड़ ते आहियां न उन मोड़ ते इहा मोहब्बत जी मंज़िल नाहे मिली सघंदी। मोहब्बत खे मारे मूंखे विसारे छॾ शहजादी। शेर अली तोखे विसारन मुंहिंजे वजूद जे वस में नाहे। जंहिंजे करे तू मूंखे ठुकराई थो छा हू मूंखां वधीक खूबसूरत आहे? हा उहा तोखां वधीक खूबसूरत आहे। तोखां वधीक खूबसूरत आहे। जंहिंमें मुंहिंजो साह मुंहिंजो चाह हुनमें नालो अथसि सिंध अमर जंहिंजो मां हलाली शेर अली माज़ी पंहिंजे ॻोठ में हाल हिन ॻोठ में मुस्तक़बिल सॼी सिंध में पलीतन खे पैर रखण न ॾींदुसि। पोइ शेर अलीअ जो रत सिंधूअ जी राह में फुड़ो फुड़ो थी वही वञे ऐं सिंध जो कर्ज़ बि लही वञे ऐं शेर अलीअ जो नसीब बि ठही वञे शहजादी। मां बि शेर सिंध जी शहजादी बणिजे इहो नारो हणण थी चाहियां। काती पोइ बि नारो सिंधड़ियो जो मरंदासी तभी मां शेर सिंध जी शहजादी थी सिंध धरती लाइ मरण थी चाहियां। सदके शहजादी सदके वञे ही शेर अली। वाह नारो हणी अंदर ठारे छॾी।